हाँ, त चलो रे, सबो झन आओ नी लइका मन हा, कइसे? ए रे, ए मुतरू, आओ नी सबो झन रे। हाँ, त चलो, सबले पहिली तुम्हर हाजिरी लेथों, ठीक हे? हाँ, त वो दिन चड्डी म हाग डारिस ते टूरा। हाँ, गुरुजी, आहो। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक बेटा, ठीक रे, हाँ। अउ अगला हे, हाँ, ओ रेंगत रेंगत पादा नी सकों किथे ते टूरी आहे का रे? जी गुरुजी, आई हूँ गुरुजी, आई हूँ। ठाट ठाट चुंदी वाले टूरा। महू आहो गुरुजी, ए दे, ए दे, ठाट ठाट चुंदी करके आहो। महू आहो। हाँ, हाँ, देखत हूँ साले, बैठ बे। साले हर चुंदी ल ठाट ठाट करके वही स्कूल में आना आथे। हाँ, चल, अगला कोन हे? हाँ, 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 हाँ। हाँ, वो पिचकोला बंगाला मुंह वाले टूरा। हाजिर हो गुरुजी, ए दे, महू आहो, खड़े हो दे। हाँ, त चलो बेटा, आज के पढ़ाई ल शुरू करबो, सबो झन तो आहो, है ना? आज है ना, हमन ह दुनिया भर के बात गोठियाबो, है ना? तुमन ह सवाल पूछू तहू मन पूछ सकथो, अउ मैं पूछूं तेकर जवाब तुमन ला दे लगही, ठीक है बेटा, ठीक है? हाँ, हाँ, बिंदास पूछ ना गुरुजी, ते डर्रा झन ना, अरे हमन तो सब बतैया छरन है, ते बिंदास पूछ। वाह रे साले, त का मैं तोला डर्रावत हूँ बे, हैं? अइसे बोलत हस, साले, पढ़े म देखबे त गदहा गतर के हस, सबो पेपर में साले फेल हो गे हस ते तो। चुप गा, ते खुद देख मरा ढंग के हवस, मैं खुद जानथों। हर दारी, हर दारी मुझ ला खुद फेल कर देथस। सबो लिखथों तिहां वहां मुझ ला फेल कर देथे। बतात खुद मोला। वाह रे साले गदहा, नहीं तो खुद तो साले एको ठन कहीं लिखस न कहीं, त तोला कोन ह फेल नहीं करही रे? बता तो, बने लिखते पढ़ते त तोला फेल नहीं करतेंव, ते खुदे फेल होथस त मैं का कर डारहूँ भाई, लिखन नहीं सकत त। कोन कथे इतना होशियार हूँ मैं, बतात हूँ अभी। हाँ, जे पूछबे तेला बता दूँ, फट फट बता देहूँ। ले पूछ तो भला, अभी बतात हूँ मैं। हाँ, भोकवा कहात हस, भोकवा कहात हस, ते खुद हस। अच्छा, अतिक होशियार हस? त चल ठीक, ले बेटा, मैं तोला पूछत हूँ, तेकर जवाब बताबे मोला अभी, ठीक है? कांदा ल धर, डिंग के मारे कहि देहूँ, सबो जानथो कहिके, पूछही त काला बताहूँ। ले देखथन, पूछन तो, पूछन तो दे। ले गुरुजी, पूछ, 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 बेझिझक होके पूछ। का पूछों ये रेमटा ला? हाँ, त चल बता बेटा रेमटा, बता। एक जगह बेटा अक्कल अउ पइसा दोनों मिलत रही, ठीक है? अक्कल अउ अब्बड़ अकन पइसा, त तेहा काला धरबे, तेला बता मोला। कर बस में छोटे मोटे सवाल। इंटेलिजेंट आदमी, दुनिया में सबले बड़े वैज्ञानिक बन जाहूँ, ते मोला वहाँ छोटे मोटे सवाल पूछत, पइसा धरूँ, पइसा ला। हाँ, हाँ, पइसा। हाँ, ये दे, दे देस ना चूतिया जइसे जवाब, है नी? हैं? अब मैं हरतेंव ना, पइसा छोड़ के मैं अक्कल ला धरतेंव। काबर अक्कल बड़ काम के बेटा, अक्कल में मैं पेपर देवा के पास हो जतेंव। फेर तेहा तो पइसा ला धरूँ कहात हस। अरे गुरुजी, जे इंसान करा जे चीज के कमी रहे, उही धरही भाई। अब तेहा भोकवा के तर के आदमी, तो ओकर अक्कल के कमी रहे, अक्कल धरे हस। हमर कर तो अक्कल कूट कूट के भरा है, तो हम अक्कल का करबो, हमर पइसा के कमी रहे, हम पइसा धरबो। चूतिया जइसे बात कर। वाह, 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 वाह। चुप बे, लेड़गा का तर के हो, वाह, वाह, वाह कहात हो, कहीं जानो तानो। चल सीधे बइठो, दूसरा सवाल पूछत हूँ मैं, राहत भला अभी पूछथों तोला। सही जवाब देवत हन, देख ना झल्लाए तक के लगिस हे। ले पूछ, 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 पूछ। ए साले चड्डी अगर सबो चीज के जवाब ला जानत हे, का पूछों एला? हाँ, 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 चल, मैं तो दू ठन वाक्य देत हूँ, है ना? ओकर बताबे बेटा, ओकर जवाब ला, है ना? अउ नी बतास ना, त कोहनी कोहो कोहो दूहूँ तोला, ठीक है? बने सुनबे रे निपोरी। हाँ, ले पहला वाक्य, उस लड़के ने बर्तन धोए, है ना? बने सुन ले रहा, उस लड़के ने बर्तन धोए। और दूसरा वाक्य है, उस लड़के को बर्तन धोने पड़े। हाँ, बड़ कठिन है बेटा। हाँ, मोर दाई, मोर डोकी दाई पूछे रिस मोला। हाँ, मैं ह तो पोक डार में बतात बतात। अब मत बताबे कोई ला। फिर मैं बता नहीं सके रहूं, लेकिन चल बता, बता, ते बहुत डिंग मारत हस ना, चल बता तो ते हा। एकर जवाब तो नहीं दे सके गुरुजी, ए हा चड्डी म हगरा के तो दिन हट डारी, तेहा कोई जवाब दे डारी है, नहीं दे सके गुरुजी। हाँ गुरुजी, ये कहाँ जवाब दे सकी है, हगरा के करके। हाँ, हाँ, कुछ। चुप, साला अभी जवाब दे, देखत रह तुमन हा। बताओं का गुरुजी, ते पहली सवाल पूछस ना, ते ओ टूरा के ना बिहाव नहीं हो रहिसे, ओकर डौकी नहीं आ रहिसे, त ओ खुदे बर्तन ला मांजत रहिसे, है नी? अउ दूसरा वाला केहेस नहीं, ते में ओ टूरा के बिहाव हो गे, त हाँ, ओकर डौकी आ गे, त ओकर डौकी किहिस, "जाओ ना जी, बर्तन वर्तन ला मांज दे," ऐसे कि तहन ओ बर्तन ला मांजत रहिसे, अउ नहीं मांजबे त घों घों कि तहन ओ दूसरा वाला में खुदे अपन बर्तन मांजत रहिसे। सही बात है गुरुजी? चुप बे, लेड़गा साले कुछ भी जवाब देत रही, लेड़गा कतर के। लेकिन सही बोलत हस बेटा गौरे, काबर कि ना मैं पहिली जमाना में जब कुंवारा रहेंव ना, तब मैं बर्तन ला हाथ नहीं लगात रहेंव। अब डौकी के आय ले साले बर्तन वर्तन ला घलोक मांजे ल धोय ल लग जथे, बारे ल घलोक लग जथे। का बतावंव बेटा, मैं बहुत परेशान हो गेंव रे। Thank you darling. अउ ये डार्लिंग मन ला घलोक धन्यवाद बाबा, धन्यवाद, धन्यवाद। अबे ए चिरपोटी बंगाला, ते कैसे ऊपर में बरेंडी में बैठ गे हस बे? ऊंचे ल पड़बे का तेहा रे? नहीं बेटा गुरुजी, ओकर ओ ठार चुंदी वाले टूरा पूछ ले पाती त बस आते हैं, मैं ही कब बैठूं ना, मैं नहीं जाना। ओ, का हो गे गुरुजी, बताओ त कल जोर ना मैं है ना। अंडा साग खा रे, अंडा का अंडा, तेकर सेती ना गैस बन गे त डुस ले मार दे थोड़ा। बे, हेंदड़ा कतर के पदरा नहीं तो, बने हाग मूत के आय करबे घर वाले। ए क्लासरूम हरे बता दे, इहाँ पादे वादे के नो हे। बहिर पर निकाल दूहूं नहीं तो स्कूल ले। चल बे, ए चिरपोटी, साले बहुत नान चुन हस, बोचांटी सन टाँय टाँय करत हस। चल तो भला, अब एक ठन सवाल पूछत हँव, तेकर जवाब दे, नहीं तो देत हँव तोर बत्ती अभी मैं। चले तो गुरुजी, पूछ ना, डराथस काबर ते, पूछ, पूछ, पूछ। वाह रे मुतरू कतर के, मैं तोला डर रहूं बे? हैं? चल, ले पूछत हँव, बताबे। दीवारों के भी कान होते हैं, है ना? बने सुनबे, दीवारों के भी कान होते हैं। इस चीज में हमें किस चीज की सावधानी रखनी चाहिए? चल बता बेटा, हमन ला का चीज से सावधानी रखना चाहिए, बता। आय? हाँ गुरुजी, कर रस ना गुरुजी, छोटे मोटे सवाल मोर से, बने वाले पूछना रहिस ना। ए सवाल के जवाब ये हरे गुरुजी, दीवारों के भी कान होते हैं, कहाथस ना, त हमन ला ए चीज में सावधानी रखे लगही गुरुजी, कि हमन ला ना ओ दीवार में मुदना नहीं है, काबर कि अगर हमन ओ दीवार में मुद देबो ना गुरुजी, त ओ दीवार के कान ह भर जही, बोजा जही, त ओ सुन नहीं सकी, भैरा हो जही, त हमन ला ना ई सावधानी रखना है। सही बात है नहीं गुरुजी, बता। वाह मोर भाई, एक नंबर जवाब दे। सही बात है भाई, अगर हमन मुद देबो तो भैरा हो जही भाई है। छी, पगला कतर के मन का का बोलथे। वाह, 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 एक नंबर भाई, एक नंबर जवाब। हाँ, हाँ, का बताओं ये लेड़गा लइका मन के रे, साले मन अंते तंते जवाब देत रथे। मैं पगला जाहूँ ये लइका मन के मारे तैसे लग। बने कहा झाट, ते खुद भोकवास गुरुजी, सही जवाब देथे तेला गलत कहाथस, अपन खुद बता नहीं सकत हे। ले मैं पूछत एक ठन सवाल, अउ अगर ते नहीं बता सकबे ना, ते टेबल में मुर्गा बने पड़ही तोर मुर्गा, बता शर्त मंजूर हे? अच्छा, ठाड़ चुंदी का आदमी, साले ते मोला सवाल पूछबे रे, आय? ते हा एक स्कूल के गुरुजी ला? अच्छा, ले, ले, पूछ, पूछ। अउ अब मैं वादा करत हूँ, अगर मैं नहीं बता सकूँ ना, तो मैं ए टेबल में चघ के मुर्गा बनहूँ। ले, पूछ भला, पूछ। बने वाले पूछबे, आज तो गुरुजी ल मुर्गा बनाना है। भाई चल गुरुजी, मैं पूछत हँव, बने ध्यान से सुनबे। हाँ, हाँ, त ले गुरुजी, बता, बता, ऐसा कौन सा चीज हरे गुरुजी, जेकर मदद से हमन हा दीवार के ए पार ओ पार देख सकथन गुरुजी, आर पार, हाँ, ओ पार कोन टूरी खड़े हे, ओहू ल कैसे देख सकथन, तेला बता गुरुजी, का हरे बता। अरे दासड़ा रे, का सवाल पूछ लिस हे टूरा हा? अभी तक तो कोनो वैज्ञानिक ऐसे कोनो चीज नहीं बना है जेकर सहायता से हमन हा दीवार के ओ पार ओ पार देख डरन रे ददा। ए ला का बताओं रे, भइगे रे, मोला मुर्गा बने लागही तैसे लगत हे रे। का बताओं ए टूरा ला? बता ना, बता ना गा, आय का हरे, बता ना गा। मैं बताऊं बेटा, एकर जवाब मोला नहीं पता रे गौरे, सही में मैं नहीं जानों का हरे ते। ले बता ते हा का हरे तेला। हाँ, तेरे जो जवाब गुरुजी, ए जवाब ला नहीं जाने। एकर जवाब है गुरुजी भोंगरा, भोंगरा मीन्स छेदा। आर पार दीवार में छेदा कर दे, भोंगरा कर देबे तहन ए पार के ओ पार दिख जाही गुरुजी, कतना भोकवास। चल मुर्गा बन, मुर्गा, मुर्गा, मुर्गा बन गुरुजी, चल, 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 चल। हाँ, ले, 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 बन, मुर्गा बन, बहुत हमला बना दे, सब ते बन, चल, मुर्गा बन, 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 बन। ए दादा, कहाँ कहाँ ले टूरा मन के चक्कर में पड़ गेंव रे। ए, क्षमा नहीं करो रे, सॉरी बोलहूँ तिहां रे। वाह, कांदल करही, ते हमन ला कथस के गुरुजी क्षमा, हमन सॉरी कथन त, बनो मतलब बनो, ऐसे कथस, कुला मन ला मारथस लाल, लाल, लाल होत ले डंडा में, ते बन मतलब बन, हम नहीं जानन, बन, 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 बन। हाँ बे, ले बनत हों। मुर्गा बने से अच्छा त मैं इहाँ भगा देथों, खसक देथों, तिही बने दादा। देख ले संगवारी हो, एमन बड़ हुसियार हो गे। अगले दारी ना मैं अच्छा अच्छा सवाल ला छांट निमार के लानहूँ अउ पूछहूँ एमन ला, तब बताहूँ एकर मजा ला। अभी इहाँ भागना सही है। बता नहीं सकी, तन मजा आ गया। ये, ये, ये। देखे संगवारी हो, हमर गुरुजी त हमरे सवाल ला जवाब नहीं दे सकिस, अउ यहाँ भगा गे। अब मिलथन अगले वाले पार्ट में संगवारी हो, तो तब तक चैनल ला सब्सक्राइब कर देहू, अउ बेल आइकन ला घलोक दबा दू, अउ दबा के शेयर करे करो यार, अपन अपन संगवारी मन करा, अपन अपन ए दे नोनी बाबू मन करा शेयर कर दे करो भाई, ताकि हमू मन ला मजा आए वीडियो बनाए में। अइसन में लाइक वाइक करहू, कमेंट वमेंट करहू, तब मजा आही भाई, तब अच्छा वीडियो बनाबो। अउ तुमन लाइक वाइक कहीं नहीं करहू, शेयर वेयर कहीं नहीं करहू, सब्सक्राइब नहीं करहू, तब मजा नहीं आए ना भाई बनाए में। त ले भाई, चैनल ला सब्सक्राइब कर रहो, अगले वाले वीडियो में मिलथन अगले पार्ट में, स्कूल पार्ट 2 में, ओके? जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय, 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 बाय। बाय बाबू लोग, बाय, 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 बाय।